उत्तर बिहार में बाढ़ की स्थिति गंभीर होवत दिखाई पड़ता। वाल्मीकि नगर स्थित गंडक बराज से सोमवार शाम 6 बजे तक 3 लाख क्यूसेक से ज्यादा पानी छोड़ल गई। एकरा ध्यान में रख के पश्चिम चंपारण जिला के बाघा दू प्रखंड के मंगलपुर के गोलाघाट से नरैनापुर तक लोग के अलर्ट कर देवल गई बा। बता दी कि वाल्मीकि नगर के रामपुरवा चकदहवा के इलाका बाढ़ से प्रभावित बा। लगातार हो रहल बारिश और गंडक नदी के बढ़ रहल जलस्तर से पश्चिम चंपारण में स्थिति खराब हो रहल बा। वहीं मुजफ्फरपुर में जल जमाव से सामान्य जनजीवन बुरी तरह प्रभावित भइल बा। जिला में भारी बारिश के चलते कई एक जगह पानी जमा हो गई बा और जल निकासी के बेहतर इंतजाम न होवे के चलते लोग के दिक्कत के सामना करे के पड़ता। स्थिति के गंभीरता के देखते हुए मुजफ्फरपुर में राहत बचाव के कार्य खातिर एनडीआरएफ के तैनाती कर देवल गई बा। एक तरफ बाढ़ से स्थिति खराब हो रहल बा तो दूसर दने कोरोना की आफत खत्म होवे के नाम नहीं खेलेवत। कोरोना संक्रमितों की संख्या लगातार बढ़ रहल बा। पटना में सोमवार के कोरोना संक्रमण के 228 मामला सामने आई। यही बीच राजेंद्र नगर और कंकड़बाग सब्जी मंडी में तय नियम के उल्लंघन के चलते जिला प्रशासन मंडी के 3 दिन तक बंद रखे के आदेश जारी कैले बा। वहीं शिवहर जिला में 14 से 19 जुलाई तक पूर्ण लॉकडाउन रही। जिलाधिकारी कार्यालय से ई आशय के आदेश जारी कैल गई। जबकि कोरोना के बढ़ रहल मामला के ध्यान में रखते हुए पश्चिमी चंपारण में 15 से 21 जुलाई तक सभे नगर निकाय और प्रखंड मुख्यालय क्षेत्रों में पूर्ण लॉकडाउन के फैसला लेवल गई बा। ए बीच रोहतास जिला के डेहरी में कोरोना संक्रमण के 15 नया मामला सामने आयल बा। एमे नगर परिषद के सशक्त समिति सदस्य और शहर के 2 संवेदक भी शामिल बाड़न। अपन जिला अपन इलाका के खबर खातिर देखत रही और सब्सक्राइब करी खबरिया भोजपुरी चैनल, जे यूट्यूब पर प्रमुख भोजपुरी न्यूज चैनल बा।